दारू मत पियो, शिक्षण परिपूर्ण करलो। बापूर मुंडाक संकल्प लेलो तमार तमार मनेर माई, 100 वरस बचाचा आपणेन बीपी शुगर आयेनी, गोरमाटीर जात छेई। जशी वाते केमेलो छू, वाते वातेमच केनाको छू। अन ई दुनिया कनाई देख आपण बेटबेटा ठीक रे, धणी गोंडी ठीक रे तो बेटबेटा ठीक रे। आजकाल काय लगेस मालम, गोंडी दुसरे कन कती वाते करेंगी तो धणी मांडो दिखे लग जारी। अन धणी कती गोर गोंडी कती भाईपणाम जान बेसगो को तो मार गोंडीती मार संसार हाळे के लग जारे छा। यदि संसार पूरा हाळ वेतो जाच, दोई एकेन एक वाते करता नी। जत धणी गोंडीरो मतरो रसनी वो सारी भगवान भी ओत रच, काशी कावड भी ओत रच। आज वो संकटेती हम चव्हाण साहेबेन बाईन फुलेर हार घालेन लगाडे छो कोण। के तम दोई भळनच काम कीदे छो। तमार अतरी मोट शक्ति एमाई एमएलए तो तमार दोई जणार परिसरम छ। वो परिसरमेती इडी समाज बदल जाच। ये हर घरेम चालगो तो कोई कोई थमेनी। अन संस्कार सुरू वच कोण मायेतीन बापेती। मायेर बापेर बोली परच बेटबेटा बदलच। मायेर मुंडेम अगर हलकट बोली री, बेटीर मुंडेम भी आंग जान हलकट रच। बापेर मुंडेम अगर हलकट रो तो बेटार मुंडेम भी जान हलकट रच। अन संसार खराब वेतो जाच आंग जाते जाते। हम आपण तो घण आंग जामेले छा, जे आंग घणो जाहीर छ। घण कुछ केरी वाते छ, पण एक वात दी वाते कळ जाणो चाहे, कळे वाळेन तो घणो समाज घणो विशाल है मलोच। ई वात, ई विचार शेर काढो, जना रीसा। दारू मत पियो, शिक्षण परिपूर्ण करलो। बापूर मुंडाक संकल्प लेलो तमार तमार मनेर माई, 100 वरस बचाचा आपणेन बीपी शुगर आयेनी, गोरमाटीर जात छेई। लिंबेर पालो दांडी उठ परातीन लिंबेर पालेती लकडी घसच, कोई कोलगेटेती घसेलेनी, कोल्याती घसच, अतरी शक्ती मोट आपण समाजेर माई छ, येन गमाला मत। जतरा भी छ, सासू बोडी अगर नया अगर भळगी, तो बोडीन कना भी बेटा तार सासू घण भारी छ, तार ससरो घणो भारी छ कन केणो, बेटा तार सासूती हुशार र, तार ससरेती हुशार र, घण बदमाश को तो नया नया ललवेरी, ई पर जाव तू सारी घरेन सत्यानाश कर देन, जोई कर देन, डगर जाव लाते रोते बेट राजा। ई समाजे माई न वेणो चाहे, ई समाजेर माई घणो कुछ चाल रो, समाज एक जाग भळो नाया नसाब करे वाळो तांडो छे ई। ई तांडो सारी ಯಾದಗಿರಿ ಜಿಲ್ಲೆಗೆ ಮಾದರಿಯಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ತಾಂಡ ಇದು. ಈ ತಾಂಡದಲ್ಲಿ ಅತಿ ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಇಂಜಿನಿಯರ್ ಹುಟ್ಟಬೇಕು, ಅತಿ ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಡಾಕ್ಟರ್ ಹುಟ್ಟಬೇಕು. ಹುಟ್ಟಬೇಕಂದ್ರೆ ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕು? ಕುಡ್ಯೋದ್ ಬಿಡ್ಬೇಕು, ಸುಳ್ಳು ಹೇಳೋದ್ ಬಿಡ್ಬೇಕು, ಚಾಡಿ ಚುಗಲಿ ಮಾಡೋದ್ ಬಿಡ್ಬೇಕು. ಯಾರ್ಯಾರ ಮನೆಗೆ ಹೋಗಿ ಕೂತ್ಕೊಂಡು ನಿನ್ ಸಾಸು ಏನ್ ಮಾಡಾಕತ್ತಾಳ, ನಿನ್ ಸಸ್ರೋ ಏನ್ ಮಾಡಾಕತ್ತಾಳ, ಇದೆಲ್ಲ ಬಿಡ್ಬೇಕು. ನೀನ್ ಏನ್ ಮಾಡಾಕತ್ತಿ ಅದ್ರ ಮ್ಯಾಲ ಮನಸ್ಸಿಡ್ಬೇಕು. ನೀನ್ ಏನ್ ಮಾಡಾಕತ್ತಿ, ನಿನ್ ಮಗ ಏನ್ ಮಾಡಾಕತ್ತಾನ ಅದ್ರ ಮ್ಯಾಲ ಮನಸ್ಸಿಡ್ಬೇಕು. ಅವಾಗ ನಮ್ ಸಮಾಜ ಪರಿವರ್ತನೆ ಆಗ್ತದ. ಅವಾಗ್ಲೇ ನಾವು ಜೀವನದಲ್ಲಿ ಉದ್ಧಾರ ಆಗ್ತೀವಿ. ನಮ್ ತಂದೆ ತಾಯಿ ಕುಲ ಬಡವರು, ನಾವು ಕೂಡ ಬಡತನದಲ್ಲಿ ಹುಟ್ಟಿದವರು. ಇದು ನನಗ ಇವತ್ತಿನಿಂದ 350ನೇ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಗುರೂಜಿ. ನಾನು ಅತಿ ಸಣ್ಣ ಏಜ್ನಲ್ಲಿ ಅತಿ ಹೆಚ್ಚಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಭಾಗವಹಿಸಿದ್ದು. ನಮ್ ಗುರೂಜಿಯವರ ಮುತ್ಯಾವ್ರ ಜೊತೆ ನಾನು ಇದೊಂದು ಐದರಿಂದ ಆರು ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಮುತ್ಯ मन वेग बाजवार तांडे माई भळतो, बाजवार तांडे भळो, ओर लारे दाड मार वायार, दी दाडेर पत मार वायार। वो वेतडूरो शाल रसनी, वेतडूरो शाल। लायका कोई लायका। मुत्या या को पियन बनान गए, शाल कोडा, शाल कोड को, दे आपण तांडे वाले का दे रे। ಈ ಹುಡುಗ ನಿಮ್ಮ ಸನ್ಮಾನ ಮಾಡ್ತೀನಿ. ಮುತ್ಯ को ये नन शाल कोड को ಮುತ್ಯ. ಮಠದಿಂದ ತಗೊಂಡ್ ಬಂದಿದ್ದ ಶಾಲ್ मार ऊपर घालो, ऊ शाल मार वाया करा नाको। सच्चा मनेती, सच्चा भक्तीती कोण राहता, समाज कने हाळ वेनी, घर कती हाळे रोज कतो, घरे माई छे सासू, बोडी, भाई, तीन चार मनक्या राहता आपण, तीन चार मनक्या भळन एकावन्न खेतेर काम करेंगे, तो रात भी वड जाते, खेतार भी वड जाते, पिसा कुली करेंगे तो पाच परिपूर्ण वागी भाटा घाले तो 5 से 2500।